नवा क्या कंदासीं इसराइली फौज कसाते हमलन जो सिलसिलो तेज़ करे छॾियो। गुज़िरियल 24 कलाकनि में 151 फ़लस्तीनी शहीद थिया आहिनि, 248 सख़्त ज़ख़्मी थिया आहिनि। विच गज़ा में देरुल बलाचे इलाइक़े अल मशाला में बमबारी सबब 9 फ़लस्तीनी शहीद थिया आहिनि, 13 ज़ख़्मी थिया आहिनि। 7 अक्टूबर का जारी हमलन में शहीदन जो अंग 23,708 थी वियो ऐं 60,000 खां वधीक ज़ख़्मी थी चुका आहिनि। हमासूं भरपूर जवाबी कार्रवायूं जारी आहिनि। हमलन में वधीक 12 इसराइली मारिजी विया आहिनि। अवां खे आगाह कई पिया इसराइली फौज गज़ा ते हमलन जो सिलसिलो तेज़ कयो आहे। गुज़िरियल 24 कलाकनि में 151 फ़लस्तीनी शहीद थिया आहिनि, 248 सख़्त ज़ख़्मी आहिनि। विच गज़ा में देरुल बलाचे इलाइक़े अल मशाला में बमबारी सबब 9 फ़लस्तीनी शहीद थिया आहिनि, 13 ज़ख़्मी थिया आहिनि। 7 अक्टूबर का जारी हमलन में शहीदन जो अंग 23,708 थी वियो ऐं 60,000 खां वधीक ज़ख़्मी थी चुका आहिनि। हमासूं भरपूर जवाबी कार्रवायूं जारी आहिनि। हमलन में वधीक 12 इसराइली मारिजी विया।